बाबू, काहे गुस्सा हस बिहान, काहे मुंह फुलोय हस? एती देख ना मोर जान, ताकि मोर दिल तार तार हो जाए। गुलाबो, ए गुलाबो, देख ना एती, का होगे बताबे? का होगे बता बोलत हस? तोला तो सब पता हवे ना का होगे हे। मोर भाई के एक तो बिहाव नी होथे, मोर दाई ददा सब झन परेशान हे, तोला गुलाबो गुलाबो पड़े हे। का होगे, कुछ बताबे? त बतात तो हंव, मोर भाई के बिहाव नी होथे, टेंशन म हंव, कतका बतावंव? हम तुम एक कमरे में बंद हो। तोर भाई सारा ला डौकी मिलबेच नहीं करे। काबर नहीं मिलही? दारू पियत हे, घूमत हे, लफुट असन एती के तेती, नशा पानी में चूर हे, त कोन दिही? मिल जाही मोर भाई ला, समझे? ओला मिलबे नहीं करे, कोन खोजही? तैं खोजबे, अउ कोन खोजही? और चाबी खो जाए। मैं तोर से परेशान हंव अउ तोर भाई से परेशान हंव, काकर फोन आगे, ओकर से परेशान, मोरे ना पूरा परेशान हंव मैं। हेलो, ए ले तोर दाई ददा के फोन आगे। दे ना, तैं काबर बोलत हस? ले गोठिया। हेलो, हाँ माँ, पाँव परत हंव। अउ सब बने बने? हाँ, नहीं अम्मा, मैं का बतावंव, मैं खुद वही चक्कर में परेशान हंव। अब वही तो अम्मा देखत हे, एला बोलत हंव ढूंढ दे बोल के, ते जाहूं बोलिस हे। हाँ, ठीक हे ना अम्मा, हाँ, मिलही त मैं तोला बताहूं। हाँ अम्मा, ठीक हे, ले रखत हंव। पकड़ अपन फोन ला। देख मोर भाई आगे। आगे तोर भाई सारा हा। ओकर काम धाम तो हे नहीं, देख चाल ढाल ला, करत कइसे हे, रेंगत कइसे हे। अपन गोड़ म रेंगत हे, का म रेंगही? अरे बने सर उत्तर तो रहितिस। ओकर मन, जइसे ओकर चले के मन रहितिस, बढ़िया, चलत बढ़िया रहा हे। देख ना, कपड़ा पहिने के ढंग नहीं हे। जीजा, बाटो, मैं तो आ गया, मेरे लिए डौकी खोजो। बात करे के ढंग नहीं हे, नाचत हे। तोला भारी ढंग के कपड़ा पहिने के। त डौकी खोज, डौकी खोज। अरे प्रेम से कहिथस ओला डौकी खोज दे जीजा कहिके, ते देखा चिल्लाय पड़े हे। एकदम कोन हे जी का? प्रेम से ही बोलत हे, समझे त समझत नहीं, ओकर भाषा ल चिल्लाय पड़ी करत हे। मैं तो आ गया, मैं तो आ गया। एक झलक मा तैं हा दीवानी, हिरदय मा मोरे समा गे। जीजा के बहिनी माँ कसम फटाका हे रे। अबे, कइसे कर रहा मोर बहिनी, कइसे टकरा गे रे? तोर आँखी नहीं दिखा, देख, तोर भाई चाल अइसने, मोर दिमाग खराब हाँ, तो तैं कइसे चढ़े चढ़े उठत हस, बइठ ना, बइठ के बात देख ना, नहीं दिखा था, तोर भाई के आँखी नहीं दिखा, मोरे बहिनी तोर बहिनी के आँखी नहीं दिखा थे। मोर भाई तो आत रहिस हे बेचारा सीधवा, तोरे बहिनी जाके झपा मोर बहिनी पानी भरे बर नहीं आत रहिस हे, देख, गुंडी धर के जात हे बेचारी ह। बाटो, पतरी चाटो, मैं आ गया। देखा था? का देखा बता ना, तोर आँखी नहीं त नहीं देख सकस। हीरो बराबर तो दिखत हे मोर भाई, अउ का कमी हे बता, तोर से तो लाख गुना अच्छा लगत हे। हाँ, तोला तो लगबेच करी, तोर भाई हे ना। हाँ, त नहीं लगही का? हाँ। तैं तो ओकर से जलथस, इतना खूबसूरत हे मोर भाई। हाँ, बहुत सुंदर, सही में महूँ ला जलन होथे का कभू कभू लगथे। हो जाथे तोला जलन। सही बात हे, हीरो हे ना पूरा एकदम एक नंबर। एला ओला तो अच्छा ही हे ना। एला तो कोई भी मिल जाही, लव मैरिज काहे नहीं करे कथंव मैं भाई, मोर काहे माथा खात हस? काबर करही लव मैरिज, अरेंज मैरिज करही। बिहाव करवाने छे ओकर। त नहीं। अच्छा, देख, एक नंबर डांस भी करत हे। त तोरे जइसे जोजवा थोड़ी रही। नहीं, सही बात हे। वो तो हीरो हे भैया, ओकर बाते अलग हे। अभी पता चलिस हे का मोर भाई हीरो हे करके? नहीं, मैं नहीं जानत, आज देख अब देख डरेस ना। हाँ, आजे देखे, आजे देखे, आजे समझे। अब हीरोइन जइसे खोज देबे मोर भाई बर। अरे हाँ यार, कम से कम अइसने सोचे तो मिल जाए। कहानी खोली तो ओकर हीरोइन खोजियो। ए रे, आगे तोर भाई, एकर खातिरदारी कर, खवा पिया। मोला दिखत हे मोर भाई आगे, अउ खातिरदारी करना बर भाई। चल जा, खवा पिया, मैं जात हूँ। कहाँ हूँ मैं, आप? बेकार, चलते अंदर। अउ अपन सब बने बने ना? सब बने बने दीदी, का बतावंव, हमर अम्मा बिना बहू के ना बांस असन सुखावत हे। सुन ना, सुन ना दीदी, एक बात सुन ना मोर बात। तोर ननद ह जोरदार दिखथे। चुप रे, तोला शरम नहीं आय, कइसे आनी बानी गोठियात रहिथस? त कर लूं त का हो जाही दीदी? कोई जरूरत नहीं, समझे, तोर जीजा ना मार डरही तोला। बम हे लेकिन देखत नहीं लेकिन। तोला ना एक दू हाथ खींच दूं, बता तो दोबारा बम बम बोलबे त। त का बोला वो? मोर बिहाव करना हे, तेखर सेती बोल दे। तोला ना मैं फिर मोर दिमाग मत खराब करे करते, बतात हूँ मैं। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे गगरी, हिरनी कस आँखी मोर। पानी पी के आत हँव वो मैं, हाँ। मोरो बर एक गिलास लियाबे। मोला पानी देते त मोरे सो पानी मंगा। ले ना, जा ना, छोटे भाई। तभे तो बिहाव करहूँ कहत हँव मैं, हाँ। जेती जाथंव ओती टुरा आगू पाछू आहे, का होगे तोला मोला समझ नी आहे। जेती जाथंव ओती टुरा आगू पाछू आहे। तैं कइसे? अच्छा, आज तैं एक काम कर ले भाई, ये उतारे लग, बहुत गर्मी। पानी तो पिला दे समधिन। पिलावत हँव, रुका थोड़ा। ए ले। प्यास तो लगे है, मगर पानी तेरे हाथ से पिएंगे। प्यास तो लगे है, मगर पानी तुम्हारे हाथ से पिएंगे। कर लेथन बिहाव समधिन, माँ कसम, जिंदगी भर खुश रहेंगे। छी दई, कइसे कइसे गोठियाथव, हमला कइसे कइसे लगथे। लाबे रे। ला तो दीदी। त ला ना। पकड़ ले, नीचे में रख। एक बात बता, तोर मैं पानी मंगाय त कुआं खोद के लात रहे का मोर बर पानी ला? दीदी, दीदी। का होगे? जीजा सारा देख ना, माँ कसम फटाका हे वो, ओही ला बिहाव कर लेथन। हे भगवान, तैं अभी तक ओकर पीछे पड़े हस। मैं तोला बोले ना, ओकर पीछा ल तैं छोड़ दे। खुद तो मार खाबे, खुद तो घर से निकलबे, महूँ ल मार खिलाबे, महूँ ल घर से भगाबे तैं। दोबारा ओकर बारे में तोर मुंह से एक लफ्ज सुना ना, बहुत मारहूँ, बतात हँव। मैं खुद तोला भगात हँव अपन घर से। ले वो, मैं जात हँव। जा ना, हट एमे ले। ओला मैं दिल के रानी बनाहूँ कहत रहेंव, त मोरे दीदी ह बीच म टांग अड़ावत हे। मोर दीदी ह नी मानत, त मोर जीजा ह का मानही? वो तो मोला लात मार के भगा दिही, भग साले कहिके। तोर चुंदी कइसे छोटे छोटे लगत हे वो? हैं? तोर गाल कइसे खसरा खसरा टाइप लगत हे? अरे तोर पेट ह कइसे बड़े लगत हे? का तोर पेट ह जाके हो? जा सारा से। कइसे कर रहा है? माया, नहीं दिखा आँखी में। तोर बहिनी के कोढ़ा होगे रहिसे जीजा। अबे, मारहूँ साले एक झापड़, तो समझ में आ जाए। भाग, भाग, भाग। गजब बेइज्जती है। आजा ना गोरी। अरे वाह, आज मोर किस्मत बहुत मेहरबान हे रे। आज तो चौका छक्का मार के रहूँ साले ला। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। वाह, वाह मेरी जान, मैं तोला छोड़े नहीं सकंव वो, तोर बिना रह नहीं सकंव मैं, मेरी जान। मैं का बतावंव, अरे तोर कमर हे तो कमरा हे वो, पहिली बने पतर पतर लागत रहिसे। ए सारा, पूरा ना मोर माथा चाट के रख दिए हे। गुलाबो, ए गुलाबो, एती आ तो। अरे का होगे, अतका काबर गला फाड़त हस, गुलाबो, गुलाबो? तोर भाई ना बहुत मोर धनिया बो दे हे, मोर दिमाग खराब कर दे हे। तोर का धनिया बो दिस मोर भाई हा? आके मोर ऊपर बैठ जाथे, मोही ल चपक देथे, सुते रहिबे तो मोही ल को डौकी समझथे, का करथे, मोर ऊपर चढ़ जाथे वो तो। तोला कहत कहत मैं थक गेंव, टूरा बर जाके एक ठो लड़की देख दे त नहीं। अरे कहत तो ठीक हे, लेकिन का लेकिन? ले ठीक हे, कल जाहूँ ओकर बर खोजे। अब त दूनों झन साथ में चले जाहू। खाना बना के कहाँ बड़ी बुलाए हो? तो कइसे करबे, इहाँ दिमाग खराब करके रखे हे मोर, माथा चाट दे हे। हेलो, हाँ नोनी। हेलो। तोर भाई ला भेजे हँव। पाँव परत हँव पापा। खुश रह, खुश रह, खुश रह। हाँ। अउ देख लेबे ओखर बर, नोनी वोनी खोज लेबे। हाँ, ठीक हे ना पापा। हाँ। अभीच्चे तोर दमांद ह गिस हे पापा, दूनों झन गिस हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अउ अम्मा मन का करत हे? सब ठीक हे, सब बढ़िया हे। हाँ, ले ठीक हे तब। हाँ, हाँ, ठीक, ठीक। रखत हँव ना। हाँ, हाँ। अरे ओ काका, कहाँ जात हस? सुनो ना। हाँ। मैं मोर सारा बर लड़की देखे जात हँव। हाँ। लेके आ जाहूँ। हाँ। ठीक हे? ठीक हे, ठीक हे। मैं जात हँव। हाँ, हाँ। लेके आ जाहूँ। ले, हाँ, ठीक हे। ठीक। हाँ, ठीक हे। आराम से जाबे गा। हो, हो, हो। चल, कहाँ यार? चल, कहाँ गए यार? अरे, अरे, अउ राम राम गा। राम हीरो। चल तो जीजा ह, उधर जाबो कइसे तोर बर लड़की देखे? कहाँ? लड़की देखे जाबो कइसे? तोर जीजा घर लेके आबे कइसे हमन ला? तहाँ हे ना दे। चल, चल, अकेला। अकेला चल कइसे? भारी टेंशन में रहिसे। चल। चल गा, चल तो चल, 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 चल। आज तो ना मस्त बने जइसे खोज के लाबो। एक नंबर लड़की दिखाएंगे तेरे। चल, आज लाएंगे यार, चलिए। सुन गा, वहाँ जात हन ना, ज्यादा मत करबे गा ना, ताकि तहीं लड़का सीधा जइसे रहिबे, ज्यादा एती ओती करबे ना, फिर लड़की पीछे चल जाही। तो मन आठ कर दी। सुन ना भाई। हाँ। अब ऐसे हे, आत हे मोर साला ह। हाँ। देख ले, देखे में बढ़िया हे, सुंदर हे, बहुत हीरा लइका हे गा। हाँ, हाँ। ओकर लइका तोला दुनिया में नहीं मिले। अच्छा। कतको मसाल लेके ढूंढबे तब नहीं मिले। ना सुंदर लइका हे, पर एक बार मोर लड़की चाहिए, ओकरे बर निकले हमें। चलो, देख लेबो का देख ले, वैसे तो देखे के जरूरत नहीं हो लगा। हाँ, नहीं, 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 सुंदर हे। समझ गया, ज्यादा करबे फिर वो हो जाएगी। अरे, राम राम। तो तकलीफ थोड़ी ना हे। नहीं, वैसे रोड बस थोकन खराब रहिसे। हाँ। बनाए, कैसे करबे? और ठीक ठाक पहुंच गया ना? हाँ, परेशानी तो नहीं? एकदम बढ़िया। तब और थोड़ा बस, कर दे। अरे वही गा, रोड बस ना थोकन खराब हवे गा। हाँ। थोकन, ये थोकन ना रोड बस करवा लेबे गा। हो गया, पर पास हो गया। बहुत बेकार रोड हे सही में। तो अतका कोन हे तोर साला? ये दे, यही लड़का हते, एकरे बर चाहिए। अच्छा, ये हरे का? हाँ। हाँ, हाँ। एकरे बर चाहिए तो मैं आया हूँ। हाँ, हाँ, हाँ। मोर थोड़ा बाहर जाना रहिसे ना, तो लइका मन ल बोले, लेके आहा कहिके, मैं आ गे रहेंव। अच्छा। मैं वही नाम से पहले पहुंचे हूँ। हाँ। सीखे हे सही में। ए, नहीं। बैठ ना। ए, कैसे करत हस तैं? करत कैसे हे? पगला पगला का? अरे नहीं, वो का हे ना, लड़की देखा के साइड में तो तो इसने करही का? एकर दिमाग होगा नहीं का? नहीं, बढ़िया होगा। अरे कोन दिही इसना पगला ला अपन बहिनी बेटी ला? नहीं, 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 मैं झुकेगा नहीं। मेहनती हे, काय का एक्साइटेड हो गया बेचारा ज्यादा। पहली बार आए, लड़की लेके आए ना, एक्साइटेड हो गया। नहीं, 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 कोई खराबी नहीं है। नहीं, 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 तुम लोग चले जाओ, कोई जरूरत नहीं, जाओ। चले जाओ तुम। सर, कोई नहीं, बहिनी बेटी ला। हैं? मैं झुकेगा नहीं। पूरा बेइज्जती करवा दांत कटा के रख दिया। पूरा गांव के ना पूरा इज्जत मिट्टी में मिला के रख दिस। समझाबे का तो रोला का तो साला हे। तो नाक ला कटवा दिस भैया, वो तोर संग में हमरो नाक ला कटवा दिस साला, पूरा इज्जत के बात लगा दिस। तुहर तो गए तो गए, मोर तो तुहर तो एके पैत में समझ में आथे, मोर तो कई पैत हो गए रे भाई। ले अब ठीक है, कैसे करे ले, तुम निकला, मैं जात हूँ घर यार। ले ठीक है, ले। जात हूँ भाई, उहू ती मोला जवाब दे ले, ओकर बहिनी ला। ले ठीक है, निकला मैं। ले ठीक, ठीक है, है ना? हाँ, हाँ, ले, चल, चल, ज्यादा मत डाल बे, अपने घर के होए, प्यार से समझाबे। अरे, ये मोर इज्जत के माँ बहन हो गए हे। वो पूरा मोर इज्जत गए चले हे। वो मोर भाई ले देख के बढ़िया चैन से नींद में सूते हे रे भैया। अब मैं का बोला, का कहाँ बोला? अब वो भाई ओकर हे, दुख मोर हे। बिहाव नहीं होत हे। गुलाबो, ए गुलाबो, उठबे हो? कुछ करबे? आ गया जी। हाँ, आ गया। कैसे सूते हस? तबीयत ठीक नहीं हे? अरे नहीं हो, थोड़ा थकान थकान लगत रहिस हे। अउ त शादी लड़की वड़की मिलिस मोर भाई बर? हाँ, बहुत बढ़िया मिल गए हे। कैसे, का होगे? सब हाव कह दे हे अब। लड़की वाला मिल गए, बस तो हाव कह दे, कब बिहाव करबे, पूछत हे। ऐसे? तो तोर भाई हे, उहों ला पूरा मोर इज्जत ला बोह दिस। अब ऐसे में कैसे बनही ले बता, कैसे मैं बिहाव करवाऊं ओकर, कहाँ ले लाऊं, का करूं? तब ओमा मोर का गलती हे? अब इज्जत ला बोह दिस त बता ना। तो नहीं, तैं तो ठीक है कहा था, मैं तोर बात ला मान ले हूँ। कोई प्रॉब्लम नहीं है, वो प्रॉब्लम तोर भाई से है। उहाँ जाही तो उहाँ मोला देख के वो ऐसे वैसे एती तेती तरह करत, तो पगला जक लगी, कोन दिही अपन बेटी बहिनी ला, कोन दिही, तुम्हारी बेइज्जती करवा के भगवा दिस। अब ले ना, कैसे करबे? अब वही ला तो डौकी समझथे, वही बिहाव कर ले समझ। ऐसने हम मैं कहाँ रखो तो भाई ला मैं नहीं रख सको ना, भगा ओला। इहाँ भगा बिल्कुल, मैं नहीं रख सको। कैसे भगा दूं मैं? हाँ। पर बहुत तब ठीक है तो, लेकिन अब का करबे? मैं उगुल भगवा दे तो हो नहीं बने, तो कैसे कराओ? तो तोर राव लेके लो मैं झेलत हूँ। ले ना वो देखा था ना, फिर अब कुछ ना कुछ तो करे पड़ी, लेकिन इसमें हम कहाँ बनी बता ना। तहूँ दुखी, महूँ दुखी, अब तोर दाई ददा मन दुखी, तो हम पूरा दुखी तो हन हमन। इसने में नहीं बने ना, अब का करी, मोर तो समझ में नहीं आथे, तो कुछ समझ में आथे तो बता। ले ठीक है, मैं अपन भाई ले एक बार अउ समझा के देखूँ, मान जाए। ले ठीक है ना, समझा दे, हाँ। जैसे भी है बनाए में बनथे, है ना? हाँ। एक बार प्यार से समझा दे। हाँ। ठीक? हाँ। मैं जात हूँ, थोड़ा काम है, हाँ। मैं आवत हूँ। का होगे जी? काबर उदास हस? मैं तोर बिना रह नहीं सकूं। मैं मर जाहूँ। महूँ तोर बिना नहीं रह सकंव, पर मैं भैया ल कैसे समझाऊँ? अब भौजी भी हा, मैं देखे हंव भाई, मोला ना ऐसे ननद पसंद करथे, बट तोर संग मोला शायद पसंद करही। त एक काम करथन ना, हमन जी तो एक संग नहीं सकन, त एक दूसरे के नाम मर जाथन। ये हमर आखिरी। मोर साथ देबे ते? चल, मैं तोर साथ जिंदगी भर जी चाहे मर। गुलाबो। हाँ। का कर? अरे कुछ नहीं, सब बढ़िया। सुन ना। हाँ। अभी तो मैं हा छत में गे रहेंव। हाँ। छत में मैं देख के आत हंव कि तोर भाई अउ मोर बहिनी दूनों झन गोठियात हे। शायद एमन एक दूसर से प्यार करथे। तो एमन कहत हे कि हमर बिहाव नहीं होही तो मर जाबो, कुछ कर लेबो, नहीं तो भाग जाबो। तो एमन अइसना करत हे, मान ले मैं नहीं करत हंव बिहाव। यार वैसे भी जानथस तोर भाई मैं पसंद करंव, है ना? अउ वो मान ले नहीं करत हंव बिहाव, तो मोरे बहिनी कुछ कर दिस, तो तोरे भाई कुछ कर दिस, तो बहुत परेशानी हो जाही। भलाई होही मैं दोनों लइका मन के, एकर से अच्छा दोनों के बिहाव करा दे, दोनों खुश रही अपन अपन जिंदगी। कोशिश करे पड़ही ना, मन का कर सकत हे? अगर किस्मत में लिखा हे, दूसर लिखा हे, कर देथन। घरे में लड़की हे, घरे में लड़का हे, कल कल कुछ होही तो हमन कहत भी बनही। हाँ, ठीक है। है ना? कर देथन। हाँ, ठीक। ठीक है, उसने करबो तो ठीक है। हाँ। ले, ठीक है, तो मैं बुलात हूँ। नोनी, एती आ। हाँ भौजी, आ। सारा, कति हस रे? हाँ जी। एती आ। आ घुमा ना, कैसे लुका लुका करत हस? तुहर का इरादा हे, तेला बताओ मोला। तुहर तो सटर पटर देख डारे हंव, ऊपर छत में गोठियात रहा, है ना? तो तुमन एक साथ बिहाव करिहा, बताओ। हाँ जीजा।